बोल। तो दिमाग खराब ना करे। हो रहा दिमाग खराब। जब अक्षय राख कै राजी नहीं तो हम क्यों राखां, तेरे सिमरी है? कोनी माने? बेहूदी रांड है। मेरे माँ बाप कोनी? पीस दूंगा तेरे। छोरा, बजरंग। हैं? लाग जाएगी इसकै किते। क्यां तै मारण लाग रहा है तू, क्या बात होगी? रहण दे बुढ़ली, तू तो घर का नाश कर रही है। छोड़ दे मेरा। देख जाएगा क्या? एक मार दे। तो नाश कर दिया हमारा। क्या करके छोड़ेगा? मार ल्यो, कितने मार ल्यो, मैं किमे कहूँ था मैंने? इसका टूट जाएगा हाथ पां किते तै। मेरी घेटी में गूठा दे दे, जे तेरा ना भरता हो तो। ए बस है गुंजन है। दूंगी थाने में रिपोर्ट, तन्नै जब बेरा पाटेगा। तू चल ए बेटा। बहू, के रोला, बताओ ना कोई। बेटा, मान जा, या तो बदी पे उतर रही है, क्यों उजाड़ै तेरा ढूंढ है। हाँ, मैं बदी पे उतर रही हूँ। रोळे का घर तो तुम सो, तुम नाश करके छोड़ोगे। ए जा बेटी, जा भीतर नै जा तू। अरे के बात सै? हम तो सां ए बेघन की जड़े, मर जाओ तो कट जा रांद म्हारी, गोली गाली दे दो हमनै। ओ छोटणा भी ना राखदा, तू भी ना राखै। बसा ले तेरा ढूंढ, किते मांग के खा लेंगे रोड पे। बसण देगी जब ना, घणा ही बस जा तो। ओ छोरो, डट जा। आण दे मेरे बाप नै, लगाई हाथ मेरे। ए जा, तेरा बाप आ जाएगा, मार देगा धरती मूधी। इसके भी हाथ कोन टिकदे। तोड़ेंगे म्हारे और हाथ पां ए। तेरे लागी के? ना, म्हारी चोट किसनै दिखै है? ना भाई, घर बसाण के काम कोन्या कर रहे थम। अरे घेर में गेर दे म्हारी खटली, उड़ै पड़ जावांगे, पड़े रहेंगे भूखे प्यासे। ए माँ, माच्छर हैं उड़ै, अर लोग के कहेंगे? कहण दे लोगां नै, बेटा हाथ जुड़वा ले, कहंदा हो तो तेरे पां पकड़ लूंगी, तेरा घर बसा ले बेटा, ज्यूकर ओ छोटणा बसाण लाग रहा है। तो माँ इसकी चाली फिर तो? चालण दे, आजकल बहुआं की ए चालै है, माँ बापां की कड़ै चालै सै, बेरा होगा तन्नै। इसनै इस बात का कोन बेरा, म्हारा काला मुंह हो जाएगा, अर एक आधा मर जाएगा तो। न्यू कह देंगे, ये बूढ़ा बूढ़ी नाश करवा रहे ढूंढ का, ये कोना बसण देंदे। माँ, इसकी कोन चालै, ठीक सै? तो ना चालै तो तू रोज खूंड बजाइए, हम भी रहंदे ही नहीं आड़ै। कर लड़ाई तू उसकै गेल, चल स्याणा। उठ चालो थम। कड़ै चालां? बैठ जाओ आड़ै। म्हारा तो खाणा पीणा हराम कर राख्या है। तो नू क्यूकर ले जाऊंगा मैं, एक बार बातचीत करूंगा। नू कह दे ना, बहू तै पूछूंगा। बहू तै कोनी बूझणी, जब बजरंग भाई कह दे है, कोन्या सेवा पाणी होंदी, फिर ले जाणे पड़ोगे। भाई बजरंग तो कोनी भेज कै राजी, पर वो लुगाई तो कोनी टिकदी। क्यों ले जाणे पड़ेंगे? रोटी थम पो कै खुआओगे के इन्नै? बेटा, यो ए रोळा तो बजरंग कै घर में है, अर जै तेरे भी घर में न्यू ए होंदी हो, तो हम जाके करां भी के गे। जै तेरी चालदी हो ना घर में बेटा, जिब ए ले चालिए हमनै, ना तो आड़ै ए ठीक सां हम। देख यार, किसी की चालै है, बहू आंदी तो इसकी बोलती बंद होगी। इसी कोई बात कोनी बाबू, थोड़ा हो चेज आळा काम चाल रहा है ना, 10-15 दिन लागेंगे, बाद में ले चालूंगा। सही कह बेटा, इब तो 15 दिन का नाम लिया है, महीना का नाम ले दे रहे तो के कर ल्यां तेरा? हमनै के बेरा। जाके बाड़ोगे? तू चुप हो जाएगी, बोलण लाग री फालतू। तो मन्नै के गलत कह दी सी? रहण लाग रहे आड़ै। ए ठीक सै, लड़ाई ना करो, आड़ै ठीक सां हम तो। किते ठीक कोनी आप ही, रेल नीचे कट के मरणा पड़ेगा। बढ़िया है, न्याल हो जावांगे जब इनके झंडे लहरावांगे ना सारी उम्र, अक इनके माँ बाप मर गए गाड़ी नीचे कट के, जब बेरा लागेगा इन्हां रांड रंडविया नै। क्यों रामायण बनाओ माँ, कह तो दी, 15-20 दिन बाट देख लो बस। भाई, दो रोटी भारी हो रही है म्हारी। थम नू चिल्ला चिल्ला के बोलो तो थारी रोटी भारी होवेंगी, प्यार तै बोलो तो सब राखै थमनै। ये हम के गोली मारां हां? तो थम घाट भी ना घाल रे। तू रुक जा एक बार, बोलण लाग रहा हूँ मैं। बोल ल्यो, थारे माँ बाबू तो बोले भी सैं, जणू गोली काढे भीतर में तै। कोई ना, जा, आऊं घर नै। इब तो भूंडे लाग आएंगे बेटी। आ जाइए इब्बे। सब किमे करके दे दिया नै, म्हारे हाथ कट रहे हैं। जबे तो कह्या करदे, थारी बुढ़ापा की रोटी राख ल्यो, बाळक कोनी काम आवै। ठीक सै माँ, फिर आ जियो बाद में। हो मात पिता नै जन्म दिया, तू अपणा फर्ज निभाइए रे। बेशक तै आ जा बखत बुरा, मर्द व्यवहारी नै सरता कोन्या। बोल के। गलती है गुंजन मेरे पे, मन्नै तेरे पै हाथ नहीं ठाणा चाहिए था। इतनी बड़ी गलती होया करै के? मैं तो तेरे भले की ही सोचे जाऊँ। हाँ, जिस तरह मान ले भाई, भगवान ना चाहता अपने बाळक होंगे और बूढ़े भी होंगे आप ही, तो बाळकां धोरै रहणा पड़ेगा आप ही नै। न्यारा का तो जी कोनी लागै बाळकां बिना नै। तू कहणा के चाहवै है? साफ साफ बता दे नै, बात नै घुमाण लाग रह्या। मैं नू कहणा चाहूँ हूँ भाई, चाहे प्यार तै राख ले अर चाहे लड़ाई करी जा, माँ बाप तो अपने राखणे ही पड़ेंगे। मैं ना राखूं। आगा बता। आगा तो यो है, देख, अगर घर बसाणा है। के मतलब, धमकी दे के मन्नै? मैं ना जाऊँ इस घर तै, जी छाती पर रहूंगी, आई समझ में? वा भी पुराणी कहावत सै, लुगाई के कितने मार ल्यो, वा नुए करी जागी, फेर मारिए, फेर मारिए। इस मारण आळा काम तै लिया मत छिक। तेरा ऐसा इलाज करूंगा गुंजन, समझ में नहीं आओगी। इन तिलां में तेल कोन्या, कदे हळके में ले रह्या हो। इब के हाथ तो लगा के दिखा, जै तेरी नानी याद नहीं दुआ दूं तन्नै। जिसनै कदर हो रिश्ते की, उसको तो याद आए जा। भाड़ में जाओ इस रिश्ते, जब तू मेरी इज्जत नहीं करता। कितनी बार हाथ ठा लिया तन्नै? लुगाई हूँ, डांगर कोनी। टाट तो डांगर आळी ही है, बस जन्म इंसान का मिल गया तन्नै। हाँ तो कोई बात ना, इब डांगरां की हुकार सुणन की आदत डाल ले। बिल्कुल डालनी पड़ेगी भाई, डांगरां गेल रहवांगे तो डांगरां की सुननी ही पड़ेगी। जाई बे। मन्नै शौक भी कोना तेरे धोरै बैठण का, तन्नै बुलाई थी? बिल्कुल बुलाई थी। बिन आई में मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। बाबू, हमारा ताऊ मांगे जो कार्ड दे के गया ब्याह का, अर परसों का है, कन्यादान का लेगे छोरी का। तू ए चल्या जाइए, बाहर का खाया पिया मेरे सेज ज्या सै। सुणो के? हाँ। गुंजन का फोन आया था, अर रोवै थी वा छोरी। क्यां तै? वो बटेऊ नै पीट दी वा। के बात, वहाँ बेच रखे के पीट दी? वे तो नू ए समझे हैं, उस बटेऊ का इलाज कर दो, नू काम ना चाले। वो बटेऊ नै भी कती छाती का पा लगा दिया भाई साहब। बाबू, हो रही है भतेरी शर्म बटेऊ की। ले गोडियां, ले गोडियां, उन्नै सीधा कर दिया रबड़ की ढाळे। इलाज तो बांधना ही पड़ेगा, इतना मरना ही कोन्या वो। म्हारी छोरी में कोई कमी हो तो हमनै बताओ भाई, हैं? सारा काम करती रहे वा, सारी बात माने, फिर भी पिटे वो। इसा जाप्ता कर दे, खाट में पड़्या पड़्या पूड़े बंधवावै। तू एक काम कर, आज चाल मेरे गैल। चल बाबू। खींच के रखांगे। या बात बणै कोनी इतने। घर नै संभाल लिए। समझा आइयो। घर नै तो संभाल लूंगी मैं, छोरी नै संभालो थम। ये बात लगाई है मेरी बाण के, पाछै तै पिट्टी होगी, इतना बड्डा काळजा कोनी, ये सबके बीच में मार देगा। इब ना मारै भाई, इब तो हाथ बंध रहे इसके, लगा ना हाथ। हाथ तो ले मैं खोल दूंगा, 1 मिनट लगेगी, ठीक सै। लोग तमाशा देखेंगे, लोगों के ससुराड़िए बटेऊ नै पीट गे। डट जा गाइब, मैं बताऊं के इलाज सै बस। ये बूढ़ा बूढ़ी नै जब ती घर तै नहीं काढ़ेगा ना, जब ती थारा बस सै कोन्या। क्यों? नीचे नीचे डब कोई मारे जा सै। खड़ा हो। हाँ बोल। गाड़ी दिखा है, बाहर निकल जा। यो कौन सा तरीका मेरे बाप तै बोलण का? मैं अच्छा, मेरे बाप नै काढ दूं बाहर? फिर ये न्यू तो देख। मेरी माँ नै काढ दूं? तो मेरी भी छोरी सै या। ले जा तेरी छोरी नै फेर। हाँ, तो ले जाऊंगा। ये तेरे स्यामी कितनी बोलण लाग रही जी, इसनै सीधी शिक्षा दे दे, उल्टी क्यों दे हो घर उजाड़न वाली। यो खुद ए कहण लग रहा है, मेरे माँ बाप नै बाहर काढ दूं अर इसनै राख लूं। तो जिंदगी भी इसे गैल गुजारनी होगी तन्नै, अक इन गैल रहना है? इन गैल रहूंगा। फिर क्यां ती मोड़ बांध के गया था? कोई बात ना बाबू, इसका बुरा तो इन्हें तै पाटेगा, मेरे तै नहीं। बाबू, घणी ना सुणै, छोरी ले चल घर नै। क्यां तै ले चालूं? आपे मुंह में झाग आ जाएंगे इनके। अरे आड़े बिठा रखूंगा इनकी छाती पे, मूंग दळन खातर। बहुत बढ़िया शिक्षा देओ हो। शिक्षा थारी बढ़िया सै। हम के गोली मारां हां? तेरी छोरी अपणे लखणां पे अड़ै है। के बात है, गैर चाल है? जबान संभाल की मौसी, आगे फालतू नहीं बोल जाएगी। अरे इब किब लगाइए छोरी कै हाथ, 112 फोन कर दिए, इन्नै आड़े की आड़े पुलिस तै ठवा दूंगा मैं। बाबू, इन जल्लादां के बीच में ना छोड़े मन्नै। यो कसाई है, मेरे बात बात पे मारे। न्यू किस तरह मारेगा? बस बेबे, रोवै ना, जो बाबू नै कही है ना, वो काम कर दिए। रो ना। ठीक चाल रही है बेटी, बहुत बढ़िया। घणे डोंडरे करणे आवैं हैं। अपनी जान मरणा में आगी या तो। समझदार की मर हो सै। हाँ, नुगरा माणस आँख बदल जा, हो समझदार की मर हो सै। नैना, क्या कर रही है? चाय बनाऊं थी। अच्छा, मैं माँ बाबू ने ले आऊँ एक बार जाके। क्यों? उड़े रहण लाग रे वो, याड़े के धर्मशाला है? पहले किसे की बात भी सुन लिया कर, अपनी गाण लागी। वो भाभी ने रोला कर दिया होगा माँ गेले, और उसका बाबू आ गया, और कलेश होया बहुत ज्यादा। जा तो ले आऊँ हूँ। ना ल्याणे आड़े, उनके घर में कलेश हो वो तो दिख गया तमने, और जो थारे घर में कलेश होगा उनके आए पाछे वो कुछ ना। तेरा दिमाग डिग रहा है के? हम दो छोरे हाँ, ओड़े वो राख नहीं सकता, आड़े मैं ल्याऊँ नहीं, कित जाएंगे बेचारे? मेरे लेखे कितने धक्के खाओ, जब वो इस घर में आ गए ना तो मैं अपना बैग ठा के चली जाऊंगी। तो मेरी भी सुन ले, नू जा तो 100 बार जा, आड़े आऊंगे वे तो। थम कितने बेशरम हो, उनकी वजह तै अपने घर में कलेश करो। अरे मैं बेशरम? बेशरम तो तू है। मेरे माँ बाप आवे, तेरा रोना पड़ रहा है। तू एक काम करे, जब तन्ने मंजूर हो तो ठीक सै, ना ठा झोला और निकल दे तू। कित्ते भी ना जाऊं, इसे घर में रहूंगी। और आण दे तेरे माँ। फालतू बोल रही है। मैं फालतू बोलूं? आण दे तेरे माँ बाप ने, जब मन्ने भी नहीं धक्के मार के काढे ना आड़े तै, तो मेरा नाम भी मेरी बात सुने, इस जुबान ते एक शब्द भी बोल दिया ना, जान तै मार दूंगा, समझ गई? तो इस घर में रहना है ना, तो चुपचाप रह ले। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। बाबू। हो जाएगा बीमार। चलो। कित? घरां, उड़े रवांगे। के बात भाई, आज क्यूकर छूट दे दी बहू ने? उसकी क्या हिम्मत है? वा कौन सी है जो छूट देगी मन्ने? ओ भाई, महाराजा ने कदे तेरे गुदड़े लग जा। इसी किमे बात कोनी, होगी मेरी बात है, चलो घर ने। ना भाई। क्यां तै भाई, यो घर कोनी? तेरी भाषा ने देखे तो लागे है। भाई, अरे कल तो रामायण हुई थी। तो एक बात बता, रामायण ची रोज होई जा भाई, माँ बाप आड़े रहंगे। अरे ठीक है अक्षय, थोड़े दिन इसके धोरै रह लेंगे, थोड़े दिन तेरे धोरै रह लेंगे। एक बात बता बाबू, जै इसा ए रखणिया था तो यो गया क्यों? अर मैं भी कोन अड़दा भाई, उड़े कोन जाण दूं, तू आड़े रह ले, माँ बाबू धोरै तन्ने रहना तो। तो घर रहा भाई वो भी। यो घर कोनी भाई? तो वा तो राजी कोनी आड़े आके। फिर थम आपस में क्यों लड़ो बेटा? लड़ते कोनी माँ। कोई बात ना, फिर थोड़े दिन रह आवांगे, फिर आ जावांगे तेरे धोरै, इतना इसने भी शांति मिल जाएगी बहू ने। ना माँ, उड़े कोन जाणा थमने। भाई आड़े रह सको हो, रहना हो तो, उड़े जाण कोन दूं माँ बाबू ने। या तो कोई बात कोनी भाई। या ए बात सै भाई। और अपने तो भाई आखिरी फैसले होया करें, तेरे ते बता दी। भाई। तन्ने रहना है तो यो घर है, और आगे भाई फालतू बोलिए ना, ठा ले तेरा सामान भाई। अरे मेरी बात समझ, देख, तेरा सुसरा भी आया था, और फिर कोई उकचुक होगी ना। बाबू, सुसरा के जी, आड़े भगवान उतर के आ जाओ। बेटा। मैं थमने जाण कोन दूं आड़े तै। तू तो कोनी जाण दे, तो पर जो वो बोल बोल के गए हैं ना, वो म्हारा छाती पे हैं, लाकड़ियां में जलेंगे ये, भूलां कोनी। तो आड़े ये दुखी सै भाई। ठा ले सामान, जा। माता। सही कह बेटा, तू आड़े रहण लाग जा, हो जाएगा गुजारा म्हारा बरग्यां का भी। मेरी बात सुन भाई, जिस तरह तू गया था ना माँ बाबू ने छोड़ के, न्यूए अपना सामान ठा ले। सुना है के? लोगों था सामान सुमान घाल ले अपना। क्यों? क्यों क्या होता? अपना सारे ओड़े रहा करांगे। तू किसा आदमी है? मन्ने तेरे ते साफ बता दी, मैं उन गेल ना रहना चाहती। जब मैं उनकी शक्ल देख कर राजी नहीं। तेरी ओड़ का सारा कुणबा मर जा, तेरे के फर्क पड़ा था? भाई ने मेरे ते साफ बात कही है, आड़े आके रह लो, सारा कुणबा इकट्ठा हो जाएगा। तू तो राजी है, अपने माँ बाबू धोरै रह लेगा, अपने भाई धोरै रह लेगा, पर मैं ना जाऊं उस घर में। तू तो बिना तली का लोटा है, कदे ही है ना, कदे है ना। तो मेरी बात सुन, मेरा तो ये लास्ट फैसला है, तू बता इब के करेगी? मैं तो अपने घरां चली जाऊंगी, पर उनकी मैं शक्ल कोन देखूं जिंदगी में। तो तू एक काम कर, जल्दी लिकड़, नहीं का और खाएगी। हाँ, तन्ने तो बस यो ए काम आवे है, पर तू उनके चक्कर में अपना ढूंढ खराब करेगा, या बात ना भूलिए। मेरी बात सुने, चुपचाप आड़े तै लिकड़ ले, ना कैंची लेके जुबान ने काट दूंगा। हाँ तो ठीक है, इब तू देखता जा, मैं तो या गई। के दिखाओगे, लिकड़ ले घर ते। वो घर बारी दुख पाया कर सै, बीर मर्द के मेल बिना। गुंजन ए, माड़ी चा बना दे बेटी, सिर में दर्द हो रहा। क्यों, तेरे टूटे पड़े हैं के? अर तेरा लाल लेण खातर आया था, गई क्यों ना? बजरंग नाट गया, मैं तो जा थी, तेरा बाबू भी कह था। रहण दे, तन्नै आड़ै जड़ गाड़ रखी है, आराम का खाण नै मिलै ना इस मारी। ए तो कड़ै जाऊं मैं? कित तै जा? घर सै बेटी मेरा, बता, कौन सा कुआं में डूब के मरूं मैं? तेरा घर था, इब मेरा ब्याह हो गया ना, तो यो घर मेरा है। ये तो किस बात पर रोला हो गया? किसे पर ना स्याणा, चा की घूंट मांगी थी। क्यों, इन हाथां में जान कोनी के, टूट रहे हैं, बना ले। ओए, तेरै जमा भी शर्म कोनी, तेरी सासू सै या। कोन्या शर्म? शर्म तो खुट्टी पे टांग के आ री हूँ, अर मैं तलाकण नी मानती इसनै। ठीक है, किमे लागदी कोनी तेरी या। माँ, मैं बना के ले आऊँ चा, जाओ। ना बेटा, कोनी पींदी मैं, गोली ले लूंगी मैं, आपे हो जाएगा आराम, रहण दे तू। कोई बात नहीं, पींदी क्यां तै कोनी, चलो। इसने 100 बार कह रखी है, आधा रोला तो या करवावै है। कोई बात ना स्याणा, गलती होगी मेरे पे, आज पीछे कोनी कहूंगी इसने चा की। 24 घंटे कलह होगी इस घर में। बाबू, कोनी हुआ है, जा माँ, ले आऊँ बना के मैं, तू सो जा, जा। चादर बिछा रखी है बेड पे, जा। या बोल्या बिना कोन रहवै। अरे चा बना ल्या। बनाऊं। नैना। भाई नमस्ते। नमस्ते। तू अचानक किस तरह? भाभी, वो नैना? वो के? किमे बोल्या भी के? भाई, वो तेरा जीजा है ना, मेरी एक भी बात ना मानता। क्यों, के कर दिया उसने? जब मैंने उसतै भाभी नू कह रखी है कि मेरी अर उसके माँ बाबू की ना बणती, मैं उन्हें देख कर राजी ना हूँ, इस घर में नहीं आने चाहिए, और वो मन्ने ही छोड़ के दूसरे घर में रहने लग गया। तो फिर दिक्कत क्या हुई तेरे, जद उसके माँ बाबू उधर जा है तो? तन्ने एक चीज का बेरा है, मेरे माँ बाप कोनी, मैं जानू हूँ उनका दुख के हो है। भाई, तन्ने ना बेरा सारी बातां का, अपने माँ की बकाया माँ का मेरा मारा है। एक बात बताऊं तन्ने, घर में दो बर्तन हो गए ना, खुड़कें भी गे, समझ गई? क्यों खुड़केंगे? राजी राजी भी रह सके, पर उनने रहना तो ना आता। और तन्ने ठीक करया नैना उरा आगी तो, जिस दुख में तू न्यारी हुई थी, अब वही काम फेर करण लग गया। हाँ भाभी, वो ए काम करण लग गया फेर अपनी। अड़ै ना। भाई। शर्म कोनी आंदी तन्ने, हैं? इसका पक्ष लेण लाग रही, तन्ने बेरा कोनी? तन्ने भी जानू मैं, उल्टी मर ले, इस घर में कोई जगह कोनी तेरी। मैं कित जाऊंगी? कित्ते जा, मेरी ओड़ तै कुआं में पड़, चली जा अड़ै तै। देख ना भाभी, भाई ने। कित जाओगी भैया? तन्ने तो अपनी बेबे की मेर में बोलना चाहिए, और तू उन्ने कहन लुभ गया। या के बात होई बता? मैं उन भाइयां में तै कोनी जो अपनी भाण का पक्ष लेके उसका घर उजाड़ दे। माँ बाप भगवान का रूप हो हैं, समझ गई? मैं उस दिन भी कोनी बोल्या था जिस दिन तू न्यारी हुई थी। ईब है ना, अक्षय जी सही करण लाग रहे हैं। यो पकड़ बैग, पकड़। तू नू क्यों करे है? आगे न मत। उल्टी शिक्षा तो मैं भाई दिया ए ना करता। नैना। राम राम बेटी। नू किस तरह एकली? तेरा भाई आ जांदा छोड़ण ने। माँ, मेरे तै गलती हो गई थी, ईब शर्मिंदा ना करो। कोई बात ना बेटी, चल भीतर ने, आजा। कड़ै लेके जा माँ, हैं? के बात भाई? के बात है? यो गुरुद्वारा है के? जब मर्जी आड़ै आ गई और जब मर्जी चली गई। अरे गुरुद्वारा वाली कौन सी बात सै, घर नहीं है इसका? इसका घर कड़ै तै आ गया? या तो रह के राजी कोनी आड़ै। दाऊ रहेगी। ईब मैं राजी तरियां रह लूंगी। के बात है? मेरे पे गलती। तन्ने तो इनकी शकल पसंद कोनी आ। उल्टी बात नहीं करया करे हैं। मैं सही कर रहा हूँ माँ, फेंक इसे झोले ने। मान जाओ ने, कित जाऊंगी? मेरा जा अपने घरां। बजरंग। बस रे। जब बहू गलती मानने लाग रही है ना। गलती कोनी मानती। ईब राजी तरियां रहूंगी, माँ की भी आगा का सेवा करूंगी और बाबू की भी, और ना इन तै उल्टी बोलूं। ठीक सै, इबे अकल लाग गई, चालण दे। अकल ना लागी माँ, वो छिक गया इसते। बेरा इसका किसी है। बेटा, पीर में किसकी पार पड़या करे है? इब कलेश ना करे, बजरंग समझा दे रे बेटा इसने। चल रे, आजा। खामखाई कलेश करे बेकाम ना, चाले। राम राम ताऊ। राम राम जी। ये बजरंग ने फाइल लगा रखी है तलाक की, उस सिलसिले में आए हाँ। गुंजन है? आई। हमने तो कोनी बेरा जी इस बात का। हाँ। कोर्ट तै वकील साहब आ रहे हैं। बोलो। फाइल लगा रखी है तलाक की बजरंग ने। क्या का तलाक है? मैं कोनी दूं, घर है मेरा। जब थारी नहीं बनती है तो ले लो तलाक। वो आपका न्यारा घर बसा लेगा और तू न्यारा बसा ले। एक बात बताओ जी मन्ने, किसके घर लड़ाई कोनी होती? और न्यू छोटी मोटी लड़ाई तो हर घर में हुआ है, इनके ऊपर मैं तलाक दे दूं इनने? बात आपकी भी ठीक सै, लेकिन एक घर पे घर के सारे सदस्य का अधिकार हो है। आप इसके माँ बाप ने रख के राजी कोनी, काढण लाग रहे हो, तो बता आपने किस तरह रख लेगा? तलाक तो देवाएगा, उसका हक सै। कोई बात ना जी, मैं समझाऊंगा मेरे बेटे ने। म्हारे खातर आपकी गृहस्थी क्यों खराब करे वो? जी, आपका बेटा फर्ज निभाण लाग रहा है, वो गलत कोनी, यो कानून बन रहा है। अगर घर के सारे सदस्य ठीक नहीं रहते ना, इज्जत नहीं करते बेटा की, तो तलाक ले सके हो। कोई बात ना जी, बालक सै, न्यूए लगा दियो इसने एप्लीकेशन। छोटी बात कोनी जी या, अगर उसकी घरआली नाराजी भी है ना, तो भी तलाक मिल जाएगा कोर्ट तै उसने। हक सै यो। ठीक सै जी, हम घर में बात कर लें, फिर बता देंगे आपने। हाँ, बता दियो, नहीं तलाक होगा पक्का है। झूठे झगड़े झोरी नैना में ते आपने आंसू पड़ रे। तलाक के बारे में क्या सोची? ठीक सोची है। आड़े राजी कोनी तू? आपणे कोई पसंद का देखिए और घर बसाइए, मैं भी अपना घर बसाऊंगा। मैं तेरे तै दूर जाके तो घर बसाऊंगी, अर आड़े तै चली गई तो फिर सै के मेरा? आड़े के है तेरा? तू है, तू है। तेरा? हाँ। और मेरे माँ बाप? हैं? सिर्फ तेरा तेरा हूँ मैं, और किसे का किमे कोनी है। हाँ, लोग बन गया और बेटा खत्म। कोनी? वा बात कोनी जाणू। वा कोनी, जिब्बे तो या बनेगी इब। साइन कर दिए, मन्ने तो करे राखे हैं। और तेरा बापू भी पूरा ऐंठ में था, उसकी भी ऐंठ लिकड़ जाएगी। मेरे बाबू की ऐंठ ना काढ़े। अगर किमे गिला शिकवा है ना, तो मेरे तै कह तू। मेरे चाहे तू पांच थप्पड़ मार ले, पर अपने तै दूर ना कर। मेरे हाथ उठने बंद हो गए इब, कड़ा मारूं था मैं। तेरा बाबू कह के नहीं गया था, जै इब के तेरा मारा तो 112 पे कॉल कर दिए। जिब पाछे मेरा दिमाग काम करे है। तो बदले काढ़े है के तू? बदले कौन से होते रे? अरे इब तो वा समस्या भी कोनी। अक्षय की बहू भी आगी, तन्ने चा चू भी कोनी बनानी पड़ेगी, सारा काम कर ले है वा। खूब राजी है इब तो वा, माँ बाप ने देख के ने। ठीक सै तो फिर तू न्यू चाहवे कि मैं तन्ने छोड़ के चली जाऊं, मेरे बिना जी लेगा? तो जीऊं तो काहे है, लेकिन मेरे माँ बाप बिना कोनी जी सकदा मैं। जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी वो लड़की थी, जिसे मैं प्यार करता था। ए बेटी, ये बात मन्ने ना बताओ तू, मेरे समझ तै बाहर है। हाँ, तेरे बाबू तै बात कर। के हो गया? गुंजन का फोन, बात करो, रोण लाग रही वा। हाँ बेटा, के हो गया? बाबू, वो तलाक देण की कह मन्नै। क्यों? अपणे माँ बाप की खातर। वो न्यू कह के तो मेरे घर क्यां नै गेला राख, अर ना यो घर छोड़ के चली जा। अच्छा, यो ही रहेगा इसका मतलब है? तो के करूँ बाबू मैं, मेरे समझ में ना आ रही, तम आ जाओ मेरे धोरै। तू चिंता मतना करे, मैं अर तेरी माँ इब आए, अर हम बतावांगे उननै। ठीक सै बाबू। आ, रो ना तू। फेर पीट दी के वा? पीटण पीटण में ना साध राखी के उननै, तलाक देण की बात कहण लाग रह्या सै। तलाक? इननै तो मजाक बणा दिया। आप चलो, बात करांगे। संदीप कित सै रे? वो बाहर नै होगा। ठीक हो गया, छोटली बहू घर नै आई। गुंजने, ए गुंजने। राम राम जी। और ये थारी राम राम। बहुत बढ़िया काम करण लाग रहे सो। इब के हो गया जी? माँ। हमने के कर दिया जी? तमने कुछ ना करया, तेरे छोरे ने करया सै। तलाक देण लाग रहा है मेरी छोरी तै, क्यां तै? के कमी है? यो छोरा आ गया जी, बूझ लो। के दिक्कत है तेरे? मेरे तो किमे दिक्कत कोन्या। किमे दिक्कत कोन्या? तो और के? या न्यूए राजी है, आड़ै रहगी तो मेरे माँ बाप की सेवा करनी पड़ेगी, सेवा इस पै हो कोनी। तो बेटा, तलाक दिए के पार पड़ जाएगी? क्यां तै माँ? क्यों घर बर्बाद करे है तेरा, म्हारा खातर ही? ए माँ, तो थारे खातर नहीं करूँगा तो मैं के करूँगा, किस खातर करूँ? बेटा, इब तो अब छोटली बहू भी मान गई, हम इस कानी रह लेंगे, क्यों रोला बढ़ाओ हो? स्याणा मन, तेरे तै आच्छा के है? अर मैं तो यो सब कुछ तेरी ए खातर करूँ थी, तेरी गेला रहूंगी, अपणे तै दूर ना करे मन्नै। गुंजन मेरे तै दूर होगी। किस तरह दूर होगी? सात फेरे लिए थमने इसके गैल, एकदम तो दूर कर दी। भाज के ना बढ़िया। वो तो फेरे थे, जामण ये दूर हो ज्या हैं, तो फेरे इनका आगे के हैं? देखो जी, गलती है बहू की, इन्हें सुधारनी चाहिए। अर म्हारा छोरा में कोई कमी होगी, हम समझावांगे। तो ये थारी बेटी बराबर है, इसने समझा दो, इससे कोई गलती होवे तो। जी, म्हारी तो के बेरा मानै के ना मानै, आप समझा दो अपनी ने। के बात हो रही है, नू बता। माँ, जिस तरह ये कहेंगे ना, मैं तो नुए मान लूंगी, पर रहना इन्हें की गैल है। म्हारी क्यों मानै तू इबे? तेरा बाबू कहो था रे, मैं इनका इलाज कर दूंगा, मन्नै बता दिए, इब के हाथ लाऊं तो। इसे की मान। किसने कही तेरे ते इतना बोलण की? तो माँ एक बात बता, उस दिन कोनी बोल्या था मैं, नू कह था इन बूढ़ा बूढ़ी ने बाहर काढ दे। तो कोई बात ना बेटा, हमने किमे खोट कर रख्या होगा, जब ये कढवावे हैं घर तै। किमे खोट ना कर रख्या माँ, किसी बात करो थम। बेटा, इब और क्यूं शर्मिंदा करण लाग रहे सो? भाई ने फोन ही रल का करया था, परेशान हो रही है। हनुमान जी, आप भी बाप हो, उस टाइम जो मन्नै करया गलत ना था? गलत था जी जमा। थारे बरगे माँ बाप बेटी की मेर ले हैं, जिद्दे तो ये तलाक के केस हो हैं, जिद्दे घर पाटे हैं। अर जै थम उसे दिन इसने शिक्षा दे जांदे बढ़िया, तो आज तो ये नौबत कोनी आवर। छोरियां ने सै पीहर ते मिले है, जिद्दे वो सींगां माटी ठावे हैं। हमने के भुंडी लागे हैं जी ये? के हमारे धोरै ये दो डाठले हैं, दूसरी ये आ रही है। बता, म्हारी दो रोटी दूभर हो रही इन्नै, हाँ, इन्नै दुख देंदे हो ना, फिर तो हमने कहंदे अच्छे लागो, जो सजा दोगे ना, वाए मंजूर करांगे। इब तो म्हारे टूटे भी कोनी है, आगे आगे इनका काम करां हाँ। समझ गया चौधरी साहब मैं, गलती होगी बेटा। देख, न्यू घर ना तोड़्या करे। बस हाथ ना जोड़ो। आगे तै हरकत करेगी ना किमे, अब किमे भी गलत सलत बोला जी, बेशक इसके मुंह मार दियो, मैं आगे ना पाछे। बस ये तलाक वाला मामला। बाबू। हम भी कोनी चाहते नू, फिर के करां? सारा कसूर आपका कोनी, कसूर मेरा है, तो माफी भी मन्ने मांगनी चाहिए। मन्ने माफ कर दो स्याणा। खड़ी हो ले गुंजन बस। अब मैं दोबारा गलती कोनी करूँ। किमे बात नहीं। बेटा, यो केस उठदा तो ठा ले, बहू के समझ में आगी। उठ रहा बाबू ये तो। ठीक सै बेटा, सुथरी ढाल अपना घर बसा ल्यो। के मन्नै धरे इन डोंडरियां में। ठीक सै। ठीक सै। कह आऊं हूँ वकील नै मैं। इब इन्नै भी समझा दो। राम राम दोस्तों, आज हमने इसमें के दिखाया है, देखो भाई, माँ बाप बुढ़ापे में औलाद नै वे घणखरे घरां में देखण लागे हां, भारे हो जाए हैं। चाहे उसका एक बेटा हो और चाहे चार बेटे हों, एक हो है उसनै भी अलग रहणा पड़ै है और चार हो हैं उनका जूत बाज जा है। माँ नै तू राख, बाप नै मैं राख ल्यूँगा, कै फिर कोई से नै कोनी राख के राजी। हाँ, और बहू के माँ बाप हैं, वे भी न्यूए करें हैं। थोड़ा सा बहू नै किमे छोरा कह दो, उड़ै तै भाजे आवैंगे, आड़ै तोड़ फोड़ मचा देंगे। हम तो जी काढ देंगे, म्हारी बेटी नै ले जावांगे, 70 ढाल की धमकी देंगे। हम तो या कहवां हां, असली शायद है माँ बाप। माँ बाप सही ढंग से आगे बेटी नै समझावैगा नै, तो ये ना तलाक के केस हों, ना किसे के घर उजड़ें। बाकी भाई, माँ बाप तो न्यू कहा करें भगवान होए हैं, इनकी सेवा करो। बाकी जो हम दिखाणा चाहवां हां, वो थम समझ गए होगे। घणा के कहणा है भाई। जय हरियाणा, जय भारत।